राम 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 सर्वेभ्यः प्रारम्भं कुर्मः. We'll start the class now. I think we'll start from the 20th shloka as revision. Okay? From 20th to 27th, we'll do the revision with the participants who are all raising their hands. After that, we'll move on to the new shloka. Bharati, you can go to the 20th shloka. Shri Gurubhyo Namaha. Anybody wants to recite, you can raise your hands. Okay. Otherwise, I'll ask. Shall I unmute them? Yeah, sure. You can start unmuting them. Yeah. Lakshmi Ram Lakshmi Subramaniam. Ramasubramanian. नमस्ते हरि ओम् निशक्तं श्रूयन्ते नयनमिव तद्वृत्तरुचिरैः समैर्जुष्टं शुद्धैः अधरमिव रम्यैर्द्विजगणैः पिबेवक्षोजन्मद्वितयमिव मुक्ताश्रितमुमे त्वदीयं कामाक्षिः प्रणतशरणं नौमि चरणम्. Okay. Next sloka. 21. I think Karpagam. नमस्यासञ्जन्नमुचि परिपन्ति प्रणयिनि निसर्गप्रेकोलत् कुवलकुलकालाकि चपले न गच्छाया दुःखोदधि पयसि ते वैद्रुमरुचां प्रचारक्षामाक्षि प्रचुरयति पाताब्जस्थितम्. Very few mistakes you've done. I think Jayanti Ramesh, you can recite the same shloka. Okay, So, namaskar. नमस्या संसज्जन्नमुचि परिपन्थि प्रणयिनी Ramesh, निसर्गप्रेङ्खोलकुलकालाकिशबले. 1 minute. Jayanti Ramesh. Yes, mummy. இல்ல இன்னொருத்தர் யாரோ கூட சொல்லிட்டு இருக்காளே போன வாடி சொன்ன வேலையை சொல்றாளோ ஆமா அவாதான். ஐ திங்க் கற்பகம்மா போன வாடி சொன்னது கற்பகம் you can just listen. Okay, now. नमस्या सब्जन्मन्नमुचि नमस्या सज्जन्नमुचि परिपन्थि प्रणयिनी निसर्ग. You have to repeat the first line again slowly. नमस्या संसज्जन्नमुचि परिपन्थि प्रणयिनी निसर्गप्रेङ्खोलत्कुरलकुलकालाहि शबले न कच्छाया दुग्धोदधिपयसि ते वैद्रुमरुचां प्रचाहरङ्कामाक्षि प्रचुरयति पादाब्जसुषमा. It is not prachaharam, it is pracharam. Okay. Next participant, next shloka. 22nd shloka. नमस्ते कदा दूरीकर्तुं कटुदुरितकाकोलजनितं महान्तं सन्तापं मदनपरिपन्थिप्रियतमे क्षणात्ते कामाक्षी त्रिभुवनपरितापहरणे पटीयान् संलप्स्वे पदकमलसेवामृतरसम्. Very small mistake you've done in the third and fourth pada. You can listen to the same shloka that will be recited by the next participant. Same shloka, Radha. Okay. Radha, you have to unmute yourself and start.
I'll unmute somebody. Yeah, okay. Jyoti. Namaste, Bhagini. Namaste. Second 20-second you can read. कदा दूरीकर्तुं कटुदुरितकाकोलजनितं महान्तं सन्तापं मदनपरिपन्थिप्रियतमे क्षणात्ते कामाक्षि त्रिभुवनपरितापहरणे पटिभ्यां संलप्स्ये पदकमलसेवामृतरसम्. The thing is, wherever it is dirgha, you have to tell dirgha. Hraswa means you have to cut the those letters. Namakshi. Okay. Then paritapharane. There it is dirgha. You should not tell paritapharane. Okay. Okay. Next shloka, next participant. Umadevi. Namaste, Bhagini. Namaste. ययो सान्ध्यं रोचिः सततमरुणिं निःस्पृहयते ययोश्चान्द्रीकान्तिः परितपति दृष्ट्वा नखरुचिं ययोः पाकोद्रेकं विपटिषति भक्त्या किसलयं मृदिं नः कामाक्ष्याः मनसि चरणौ तौ तनुमहे. Only one participant. When one participant is reciting, other participants who have recited before, you have to unmute yourself. You can read. Bhagini, shall I do it again? No, next shloka, next participant. Only one chance I can give. So many participants are raising their hands. Santa Rajan. Yeah. Next shloka. Which sloka, ma'am? Which sloka? 24th shloka. Okay, ma'am. Next Okay. shloka, ma. Next Okay. shloka. जगन्नेदं नेदं परमिति परित्यज्य यतिभिः. Lata, mute yourself. எங்கம்மா மூட் பண்ணணும்? ஓ, அது நீங்க தான் பாத்துக்கணும். அங்க பக்கத்துல யாரா இருந்தா கேட்டுக்கோங்க. நீங்க என்ன instrument வச்சிருக்கீங்க? எங்க அன்மியூட் பண்ணேன்னா அங்க மியூட் பண்ணணும். அவ்வளவுதான். நான் ஒண்ணுமே பண்ணலையே மேம். நீங்க அன்மியூட் பண்ணலன்னு நினைச்சிட்டு இருக்கேன் நானு. அப்படியா? லதாவை மியூட் பண்ணிடுமா. If you can do that. Okay. Yeah, fine. I've done it. Okay. பண்ணிட்டுமா மேடம்? படிமா. வசந்தா ராஜன் படி. Thank you, ma'am. जगन्नेदं नेदं परमिति परित्यज्य यतिभिः कुशाग्रीयस्वान्तै कुशलधिषणै शास्त्रसरणौ गवेश्यं कामाक्षि ध्रुवमकृतकानां गिरिसुते गिरामैदं पन्यं तव चरणपद्मौ विजयते. Okay, good. Saraswati Balachandra. Next shloka, ma. 25th shloka சொல்லுங்கம்மா. स्नानं शास्त्रसरसि कामाक्षि नितरां दधानौ वैशद्यं कलितरसमानन्दसुधया अलङ्कारं भूमैः मुनिजनमनश्चिन्मयमहा पयोधेरन्तस्त्रं तव चरणरत्नं मृगयते. Okay, 26th shloka. Jayanti Vaidya. Next shloka Bharati Mating Samhita would tell. Okay, you can unmute Samhita for 27th shloka. Okay, she would be as a panelist. She would come as a Samhita panelist. has joined. Samhita is joined. You have to unmute her later. Okay, this shloka. Who has to tell now? Jayanti Vaidya. Ram. Ram. You can tell. 26th shloka. Mano gehe
मोहोद्भवति मरपूर्णे मम मुहुः दरिद्राणि कुर्वन् दिनकरसहस्राणि किरणैः विधत्तां कामाक्षि प्रसृमरतमो वञ्चनचणः क्षणार्धं सान्निध्यं चरणमणिदीपो जननि ते. Okay, good. Timira, you have to tell in the first line. You told that Timara, okay? Okay, next time Okay, you okay. correct. Huh? Okay. 27th Okay. sloka, Samhita, you can recite, ma. Samhita is there? I have promoted her. Samhita? 27th sloka, I can recite, ma. We are not able to hear you. चेतो वन्नखररुचि सम्पर्कि विबुधस्रवन्ति स्रोतोवत्पटुमुखरितं हंसकरवैः दिनारम्भः श्रीवन्नियतमरुणच्छायसुभगं मदन्तः कामाक्ष्याः स्फुरतु पदपङ्केरुहयुगम्. Okay, good. You can repeat after me, Samhita. Okay. I think light should come on your face. It's on the back, I think, for you. Sada kim samparkat प्रकृति कठिनैः नाकि मुकुटैः सदा किं सम्पर्कात् प्रकृति कठिनैर्नाकि मुकुटैः सदा किं सम्पर्कात् प्रकृतिकठिनैर्नाकि मुकुटैः सदा किं सम्पर्कात् प्रकृतिकठिनैर्नाकि मुकुटैः तटैः निहाराद्रेः तटैर्निहाराद्रेः अधिकमणुना योगी मनसा अधिकमणुना योगी मनसा तटैर्निहाद्रेः अधिकमणुना योगी मनसा Both the lines combined, I'll tell you have to repeat, okay? सदा किं सम्पर्कात् प्रकृतिकठिनैर्नाकि मुकुटैः तटैर्निहाराद्रेः अधिकमणुना योगी मनसा सदा किं सम्पर्कात्
प्रकृतिकठिनैर्नाकिमुकुटैः तटैर्निहाराद्रेः अधिकमनुना योगिमनसा सदा किं सम्पर्कात् प्रकृतिकठिनैर्नाकिमुकुटैः तटैर्निहाराद्रेः अधिकमनुना योगिमनसा. Okay, Sri Vidya can repeat the next 2 lines. Okay. Vibhinte विभिन्ते विभिन्ते सम्मोहं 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 विभिन्ते सम्मोहं विभिन्ते सम्मोहं विभिन्ते सम्मोहं शिशिरयति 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 भक्तानपि दृशाम् भक्तानपि दृशाम् भक्तानपि दृशाम् शिशिरयति भक्तानपि दृशाम् शिशिरयति भक्तानपि दृशाम् शिशिरयति भक्तानपि दृशाम् अदृश्यम् अदृश्यम् कामाक्षि कामाक्षि अदृश्यं कामाक्षि अदृश्यं कामाक्षि प्रकटयति ते पादयुगलम् प्रकटयति ते पादयुगलम् प्रकटयति ते पादयुगलम् अदृश्यं कामाक्षि प्रकटयति ते पादयुगलम् अदृश्यं कामाक्षि प्रकटयति ते पादयुगलम् अदृश्यं कामाक्षि प्रकटयति ते पादयुगलम् विभिन्ते सम्मोहं शिशिरयति भक्तानपि दृशाम् अदृश्यं कामाक्षि प्रकटयति ते पादयुगलम्. विभिन्ते सम्मोहं शिशिरयति भक्तानपि दृशाम् अदृश्यं कामाक्षि प्रकटयति ते पादयुगलम्. अदृश्यं कामाक्षि विभिन्ते सम्मोहं शिशिरयति भक्तानपि दृशाम् अदृश्यं कामाक्षि प्रकटयति ते पादयुगलम्. Okay, will you tell the full shloka? Recite the full shloka. सदा किं सम्पर्कात् प्रकृतिकठिनैर्नाकिमुकुटैः तटैर्निहाराद्रेः अधिकमनुना योगिमनसा विभिन्ते सम्मोहं शिशिरयति भक्तानपि दृशाम् अदृश्यं कामाक्षि प्रकटयति ते पादयुगलम्. Once more, Samhita, you can also recite the same shloka. Okay, is Janani there? Check out Bharati. Okay.
सदा किं सम्पर्कात् प्रकृतिकठिनैर्नाकिमुकुटैः तटैर्निहाराद्रेः अधिकमनुना योगी मनसा विभिन्ते सम्मोहं शिशिरयति भक्तानपि दृशाम् अदृश्यं कामाक्षि प्रकटयति ते पादयुगलम्. While joining Adrishyam Kamakshi. Okay. Next shloka, 29th shloka. Samhita, you can repeat. Janani is available? Yeah, I promoted her. Okay. Let her repeat the shloka then. Okay. Janani will repeat 29th shloka now. 29th slide. You have to change. Janani. Pavitrabhyam. Is she there? Or I'll ask Srividya to repeat now. पवित्राभ्यां पवित्राभ्याम् अम्ब अम्ब अम्ब. I think lagging behind is too much, I think. Let us see for one line. Otherwise, I'll ask Srividya to repeat. Okay. Pavitrabhyam पवित्राभ्यामम्ब पवित्राभ्यामम्ब. प्रकृति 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 मृदुलाभ्याम मृदुलाभ्यां मृदुलाभ्यां. तव शिवे तव शिवे तव शिवे. प्रकृति मृदुलाभ्यां तव शिवे. प्रकृति मृदुलाभ्यां तव शिवे. प्रकृति मृदुलाभ्यां तव शिवे. You join मृदुलाभ्यां तव शिवे. You have to listen. Okay. प्रकृति मृदुलाभ्यां तव शिवे. प्रकृति मृदुलाभ्यां तव शिवे. प्रकृति मृदुलाभ्यां तव शिवे. पदाभ्यां पदाभ्यां कामाक्षी पदाभ्यां कामाक्षी प्रसभं अभिभूतैः सचकितैः प्रसभमभिभूतैः सचकितैः पदाभ्यां Can you hear me? Ram, your screen is frozen. Whose screen, ma? Now it is okay. पदाभ्यां कामाक्षि प्रसभमभिभूतैः सचकितैः
पदाभ्यां कामाक्षि प्रसभमभिभूतैः सचकितैः पदाभ्यां कामाक्षि प्रसभमभिभूतैः सचकितैः. Okay, I'll ask Srividya to repeat after me both the lines now. Okay? Huh? I think you have to tilt your screen, Srividya. I'm not able Pavitra. I'm not able to tilt, ma'am. Oh, you're not able to tilt. I'm not able to see your face. That's why. Pavitrabhyamamba prakritim. Pavitrabhyamamba prakriti mrudulabhyantava shive. Padabhyam kamakshi प्रसभमभिभूतैः सचकितैः पवित्राभ्यामम्ब प्रकृतिमृदुलाभ्यां तव शिवे पदाभ्यां कामाक्षि प्रसभमभिभूतैः सचकितैः. Repeat. पवित्राभ्यामम्ब प्रकृतिमृदुलाभ्यां तव शिवे पदाभ्यां कामाक्षि प्रसभमभिभूतैः सचकितैः. प्रवालैः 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 अम्भोजैः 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 प्रवालैरम्भोजैः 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 अपि च वनवास वनवास व्रतदशाः अपि च वनवास व्रतदशाः अपि च वनवासव्रतदशाः अपि च वनवासव्रतदशाः प्रवालैरम्भोजैः अपि च वनवास व्रतदशाः प्रवालैरम्भोजैरपि च वनवासव्रतदशाः प्रवालैरम्भोजैरपि च वनवासव्रतदशाः सदैवारभ्यन्ते परिचरित नानाद्विजगणैः नानाद्विजगणैः सदैवारभ्यन्ते परिचरित नानाद्विजगणैः सदैवारभ्यन्ते परिचरित नानाद्विजगणैः सदैवारभ्यन्ते परिचरित नानाद्विजगणैः प्रवालैरम्भोजैः अपि च वनवासव्रतदशाः सदैवारभ्यन्ते परिचरित नानाद्विजगणैः प्रवालैरम्भोजैः अपि च वनवासव्रतदशाः सदैवारभ्यन्ते
परिचरित नानाद्विजगणैः Repeat. 2 lines. प्रवालैरम्भोजैरपि च वनवासव्रतदशाः सदैवारभ्यन्ते परिचरित नानाद्विजगणैः. Samhita, can you repeat the full shloka? After that, Janani can repeat the full shloka. Recite full. पवित्राभ्यामम्ब प्रकृतिमृदुलाभ्यां तव शिवे पदाभ्यां कामाक्षि प्रसभमभिभूतैः सचकितैः प्रवालैरम्भोजैः अपि च वनवासव्रतदशाः सदैवारभ्यन्ते परिचरितनानाद्विजगणैः. Janani, you can repeat. पवित्राभ्यामम्ब Some internet problem is there, I think. Can you hear me, Bharati? Am I audible? Yes. Problem is with Janani's, I think. Okay, Bharati, you can repeat. You can recite the full shloka. I think there is some problem with Janani's laptop. Okay. पवित्राभ्यामम्ब प्रकृतिमृदुलाभ्यां तव शिवे पदाभ्यां कामाक्षि प्रसभमभिभूतैः सचकितैः प्रवालैरम्भोजैः अपि च वनवासव्रतदशाः सदैवारभ्यन्ते परिचरितनानाद्विजगणैः. Okay, we'll move on to the next shloka. Bharati, you can start repeating. 30th shloka. Chiradrishya Hamsaihi Chiradrishya Hamsaihi Kathamapi sada Hamsa sulabham Kathamapi sada Hamsa sulabham Chiradrishya Hamsaihi Kathamapi sada Hamsa sulabham Nirasyanti Jadyam Nirasyanti Jadyam Niyata jada Madhyaika sharanam
मध्यैकशरणम् निरस्यन्ति जाड्यं नियतजडमध्यैकशरणम् निरस्यन्ति जाड्यं नियतजडमध्यैकशरणम् निरस्यन्ति जाड्यं नियतजडमध्यैकशरणम् चिरादृश्याहंसैः कथमपि सदा हंससुलभम् निरस्यन्ति जाड्यं नियतजडमध्यैकशरणम् चिरादृश्याहंसैः कथमपि सदा हंससुलभम् निरस्यन्ति जाड्यं नियतजडमध्यैकशरणम् चिरादृश्याहंसैः कथमपि सदा हंससुलभम् निरस्यन्ति जाड्यं नियतजडमध्यैकशरणम् Next two lines by Samhita. Adoshabhyasanga अदोषव्यासङ्गा अदोषव्यासङ्गा सततमपि सततमपि दोषाप्ति दोषाप्ति मलिनम् मलिनं सततमपि दोषाप्तिमलिनम् सततमपि दोषाप्तिमलिनम् अदोषव्यासङ्गा सततमपि दोषाप्तिमलिनम् अदोषव्यासङ्गा सततमपि दोषाप्तिमलिनम् अदोषव्यासङ्गा सततमपि दोषाप्तिमलिनम् प्रयोजम् कामाक्ष्याः प्रयोजं कामाक्ष्याः परिहसति पादाब्जयुगली परिहसति पादाब्जयुगली प्रयोजं कामाक्ष्याः परिहसति पादाब्जयुगली परिहसति पादाब्जयुगली प्रयोजं कामाक्ष्याः परिहसति पादाब्जयुगली अदोषव्यासङ्गा सततमपि दोषाप्तिमलिनम् प्रयोजं कामाक्ष्याः परिहसति पादाब्जयुगली अदोषव्यासङ्गा सततमपि दोषाप्तिमलिनम् प्रयोजं कामाक्ष्याः परिहसति पादाब्जयुगली अदोषव्यासङ्गा सततमपि दोषाप्तिमलिनम् प्रयोजं कामाक्ष्याः
परिहसति पादाब्जयुगली. Recite full shloka Samhita. After next is Sri Vidya will recite the full shloka, same shloka. Okay, you recite once. After that, Sri Vidya will recite. Okay. चिरादृश्या हंसैः कथमपि सदा हंससुलभं निरस्यन्ति जाड्यं नियतजडमध्यैकशरणम् अदोषव्यासङ्गा सततमपि दोषाप्तिमलिनं प्रयोजङ्कामाक्ष्याः परिहसति पादाब्जयुगली. Okay, good. Sri Vidya. चिरादृश्या हंसैः कथमपि सदा हंससुलभं निरस्यन्ति जाड्यं यतजडमध्यैकशरणम् अदोषव्यासङ्गा सततमपि दोषाप्तिमलिनं प्रयोजङ्कामाक्ष्याः परिहसति पादाब्जयुगली. Repeat the last line. प्रयोजङ्कामाक्ष्याः परिहसति पादाब्जयुगली. Okay. Next shloka, Sri Vidya, you can start repeating. Suranam Ananda Prabalanataya Repeat. प्रबलनतया Suranam Ananda Prabalanataya सुराणामानन्दप्रबलनतया प्रबलनतया Mandanataya Suranam Ananda Prabalanataya Mandanataya सुराणामानन्दप्रबलनतया मण्डनतया सुराभ्यामानन्दप्रबलनतया मण्डनतया. There it is confusing, no? Nataya Tanaya. Okay. Good. No problem. You can recite with enthusiasm. No problem. Nakhendu Jyotsnabhihi Nakhendu Jyotsnabhihi Visrumaratamaha Khandanataya Visrumaratamaha Khandanataya Nakhendu Jyotsnabhihi Visrumaratamaha Khandanataya विस्मृतमः खण्डनतया
नखेन्दुज्योत्स्नाभिः विस्मरतमः खण्डनतया. Okay. 2 lines combined. You have to repeat now. Okay? Okay. सुराणामानन्दप्रबलनतया मण्डनतया नखेन्दुज्योत्स्नाभिः विसृमरतमः खण्डनतया. सुराणामानन्दप्रबलनतया मण्डनतया नखेन्दुज्योत्स्नाभिः विसृमरतमः खण्डनतया. Repeat. सुराणामानन्दप्रबलनतया मण्डनतया नखेन्दुज्योत्स्नाभिः विसृमरतमः खण्डनतया. Good. Okay. Now we'll move on to Samhita. Okay. Next 2 lines. पयोज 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 श्रीद्वेष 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 व्रतरततया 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 पयोज श्रीद्वेष व्रतरततया पयोज श्रीद्वेष व्रतरततया पयोज श्रीद्वेष व्रतरततया त्वच्चरणयोः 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 पयोज श्रीद्वेष व्रतरततया त्वच्चरणयोः पयोज श्रीद्वेष व्रतरततया त्वच्चरणयोः पयोज श्रीद्वेष व्रतरततया त्वच्चरणयोः विलासः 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 कामाक्षी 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 विलासः कामाक्षी विलासः कामाक्षी विलासः कामाक्षी प्रकटयति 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 नैषाकरदशाम् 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 विलासः कामाक्षी प्रकटयति नैषाकरदशाम् विलासः कामाक्षी प्रकटयति नैषाकरदशाम् विलासः कामाक्षी प्रकटयति नैषाकरदशाम्. Both lines combined. Okay. पयोज श्रीद्वेष व्रतरततया त्वच्चरणयोः विलासः कामाक्षी प्रकटयति नैषाकरदशाम्. पयोज श्रीद्वेष व्रतरततया त्वच्चरणयोः विलासः कामाक्षी प्रकटयति नैषाकरदशाम्. पयोज श्रीद्वेष व्रतरततया त्वच्चरणयोः विलासः कामाक्षी प्रकटयति नैषाकरदशाम्. Okay, good. You can repeat the full shloka. Then Sri Vidya will recite full shloka. Okay. सुराणामानन्दप्रबलनतया मण्डनतया नखेन्दुज्योत्स्नाभिः
विसृमरतमः खण्डनतया पयोजश्रीद्वेषव्रतरततया त्वच्चरणयोः विलासः कामाक्षि प्रकटयति नैषा करदशाम्. Good. Srividya, recite the same shloka. सुराणामानन्दप्रबलनतया मण्डनतया नखेन्दुज्योत्स्नाभिः विसृमरतमः खण्डनतया पयोजश्रीद्वेषव्रतर ततया त्वच्चरणयोः विलासः कामाक्षि प्रकटयति विलासः कामाक्षि प्रकटयति नैषाकरदशाम्. Okay, good. Bharati, you can repeat the next shloka. One more shloka I'll teach today. 32. Sitimna सितिम्ना सितिम्ना Kantinam कान्तीनां कान्तीनां Sitimna Kantinam सितिम्ना कान्तीनां सितिम्ना कान्तीनां Nakharajanusham नखरजनुषां नखरजनुषां Padanalina पादनलिन पादनलिन Nakharajanusham Padanalina नखरजनुषां पादनलिन नखरजनुषां पादनलिन Chavinam छवीनां छवीनां Shonimna शोणिम्ना शोणिम्ना Tava Janani तव जननी Kamakshi Namane कामाक्षि नमने कामाक्षि नमने Chavinam Shonimna Tava Janani Kamakshi Namane छवीनां शोणिम्ना तव जननी कामाक्षि नमने छवीनां शोणिम्ना तव जननी कामाक्षि नमने Sitimna Kantinam Nakharajanusham Padanalina Chavinam Shonimna Tava Janani Kamakshi Namane सितिम्ना कान्तीनां नखरजनुषां पादनलिनच्छवीनां शोणिम्ना तव जननी कामाक्षि नमने सितिम्ना कान्तीनां नखरजनुषां पादनलिनच्छवीनां शोणिम्ना तव जननी कामाक्षि नमने Labhante लभन्ते लभन्ते Mandara मन्दार मन्दार Grathita ग्रथित ग्रथित Navabandhuka नवबन्धूक नवबन्धूक Kusuma कुसुम कुसुम Labhante Mandara Grathita Navabandhuka Kusuma
लभन्ते मन्दारग्रथितनवबन्धूककुसुम लभन्ते मन्दारग्रथितनवबन्धूककुसुम Mandara. There you should not prolong that letter la. Ra. Okay. Mandara grathita. Repeat that line. लभन्ते मन्दारग्रथितनवबन्धूककुसुम लभन्ते मन्दारग्रथितनवबन्धूककुसुम Srajam. स्रजां स्रजां Samichinyam. सामीचीन्यं सामीचीन्यं Surapurapurandhri. सुरपुरपुरन्ध्री सुरपुरपुरन्ध्री Kachabharaha. कचभराः कचभराः Surapurapurandhri Kachabharaha. सुरपुरपुरन्ध्री कचभराः सुरपुरपुरन्ध्री कचभराः Labhante mandaragrathita navaband. You have to continuously tell. Labhante mandaragrathita navabandhuka kusumasrajam samichinyam surapurapurandhri kachabharaha. लभन्ते मन्दारग्रथितनवबन्धूककुसुमस्रजां सामीचीन्यं सुरपुरपुरन्ध्री कचभराः लभन्ते मन्दारग्रथितनवबन्धूककुसुमस्रजां सामीचीन्यं सुरपुरपुरन्ध्री कचभराः. Okay, now I'll ask Samhita to recite the full shloka. After her recitation, Sri Vidya also has to recite the same shloka. Okay, after that we'll revise. I'll tell all the shlokas from 28 to 32. Okay. Start, sir. कान्तीनां नखरजनुषां पादनलिनच्छवीनां शोणिम्ना तव जननि कामाक्षि नमने लभन्ते मन्दारग्रथितनवबन्धूककुसुमस्रजां सामीचीन्यं सुरपुरपुरन्ध्री कचभराः. Good. Sri Vidya? स्थितिप्ना कान्तीनां नखरजनुषां पादनलिनच्छवीनां शोणिम्ना तव जननि कामाक्षि नमने लभन्ते मन्दारग्रथितनवबन्धूककुसुमस्रजां सामीचीन्यं सुरपुरपुरन्ध्री कचभराः. Okay, good. I'll tell all the 5 shlokas, whatever I've taught today. Okay? Sada kim samparkat prakriti kathinirnaki mukutaihi tatairniharadrehe adhikamanuna yogi manasa vibhinte sammoham shishirayati bhaktanapi drisham adrishyam kamakshi prakatayati te padayugalam. Next shloka. Pavitrabhyamamba prakriti mrudulabhyam tava shive
पदाभ्यां कामाक्षि प्रसभमभिभूतैः सचकितैः प्रवालैरम्भोजैः अपि च वनवासव्रतदशाः सदैवारभ्यन्ते परिचरितनानाद्विजगणैः चिरादृश्या हंसैः कथमपि सदा हंससुलभम् निरस्यन्ती जाड्यं नियतजडमध्यैकशरणम् अदोषव्यासङ्गा सततमपि दोषाप्तिमलिनं प्रयोजं कामाक्ष्याः परिहसति पादाब्जयुगली सुराणामानन्दप्रबलनतया मण्डनतया नखेन्दुज्योत्स्नाभिः विसृमरतमः खण्डनतया पयोजश्रीद्वेषव्रतरततया त्वच्चरणयोः विलासः कामाक्षि प्रकटयति नैषाकरदशाम् सितिं नाकान्तीनां नखरजनुषां पादनलिनच्छवीनां शोणिं ना तव जननि कामाक्षि नमने लभन्ते मन्दारग्रथितनवबन्धूककुसुमस्रजां सामीचीन्यं सुरपुरपुरन्ध्रीकचभराः. I think we have finished 5 shlokas for today. We'll end the class now by telling the Anjaneya shloka. बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमत्स्मरणात् भवेत्. जय श्री राम. राम राम राम. पुनर्मिलामः. 1 minute. सरस्वती 30th प्रयोजम्मा प्रयोजम्मा வரேம்மா 30th ஒரு செகண்ட். ஓ அது பிரயோஜம்னு சொல்லிட்டேன் நானு. எனக்கு ஒரு டவுட் வந்தது. அதனால என்னோட பிரயோஜம்னு வந்தா ஸ்ரீவித்யா பிரயோஜம் சொன்னா. கரெக்ட் கரெக்ட். அது பிரயோஜம் தான். என்னோட கம்ப்யூட்டர்ல அந்த இடத்துல ஏதோ அழுக்கு இருந்திருக்கு. அது பிரயோஜம் மாதிரி தெரிஞ்சிருச்சு எனக்கு. ஐ திங்க் இப்ப பிரயோஜம் இல்ல. இப்ப சொல்லும்போது ஃபைனல் சொல்லும்போது பிரயோஜம் சொன்னேனா பிரயோஜம் சொல்லிட்டேனா திருப்பியும் பிரயோஜம் தான் சொன்னேன். பிரயோஜம் தான் சொன்னேன் மாதா. பிரயோஜம் சொல்லிட்டேன். பிரயோஜம் தானே தாமரை தானே அதுல மீனிங் வரும். ஆமா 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 பிரயோஜம் தான். அந்த இடத்துல எனக்கு இதுல என்னோட லேப்டாப்ல அந்த இடத்துல கரெக்ட்டா ஸ்ரீவித்யா கரெக்டா பிரயோஜம்னு படிச்சா. பிரிண்ட்ல ஸ்கிரீன்ல பிரயோஜம் வருது. ஸ்ரீவித்யா கரெக்டா படிச்சா. நீங்க சொல்ற போது அது பிரயோஜம்னு வந்தது. கரெக்ட் கரெக்ட். அது என்னோட லேப்டாப்னால ப்ராப்ளம் எனக்கு. நான் பிரயோஜம் நானும் ஒரு வாட்டி பார்த்து தப்பு அது திருப்பி அந்த இடத்துல ஸ்ரீவித்யா சொன்ன உடனே நீங்க ஸ்ரீவித்யா சொன்னதுக்கு அப்புறம் நீங்க நிறுத்தி இன்னொரு தடவை கேட்டேன் கவனிச்சேன். அதனால திருப்பி நீங்க பண்ற போது அது பிரயோஜம். அதான் திருப்பி அந்த இடத்துலயே கரெக்டா அந்த மார்க் வந்துட்டுனா அதை பார்த்தே சொல்லிட்டது தப்பாயிடுச்சு. I think I'll repeat. If you want, I can repeat that shloka. இல்ல வேண்டாம் இல்ல பிரயோஜம் தான் பிரிண்ட்ல இருக்கு. அதனால ஒண்ணும் பிரச்சனை இல்ல. அப்படியே தான் படிப்போம். சரி சரி ரைட்மா. ஓகே. அந்த அழுக்கு நான் முதல்ல தொடங்க. தன்யவாதம். ரா மாதிரி தெரியுது. ஓகே. இது பிரயோஜம். அது பிரயோஜனம் இல்லாம ஆயிடுச்சு அந்த சொன்னது. இப்போ
பிரயோஜனம் தான் சொன்னா சம்பிதா. ஆமாமா இல்ல நீங்க சொன்ன போது சொன்னதை ரிப்பீட் பண்ணாவா. ஸ்ரீவித்யா கரெக்டா பார்த்தது படிச்சா, அதுல இருக்கிறத அப்படியே பார்த்து படிச்சா. அதுல இருக்கிறது கரெக்டா தான். It's only the mark in my laptop. அது ஒரு ஏதோ ப்ராப்ளம் ஆயிருக்கு அவ்வளவுதான். So it is Payojam. We'll meet in the next class. Okay. Ram. Very good. Okay. Thank you. Ram.